चाही आज हो ढोही के एकर पराचार भइल बा हाय एही लगन भर पूजा छिनार भइल बा एही लगन भर पूजा छिनार भइल बा भरती बचालू 2000 बच्चा रज हो भरिल फॉर्म जे करा के चाही आज हो ढोही के एकर पराचार भइल बा आय एही लगन भर पूजा छिनार भइल बा एही लगन भर पूजा छिनार भइल बा पूजा छिनार भइल बा छिनार भइल बा 100 रुपया में देती है किसर देख हजार जो बना ली है मिसर अरे भाई सुन अरे 100 रुपया में देती है किसर देख हजार जो बना ली है मिसर महंगाई छोड़ के बाजार भइल बा एही लगन भर पूजा छिनार भइल बा एही लगन भर पूजा छिनार भइल बा पूजा छिनार भइल बा छिनार भइल बा फेमस भइली बनाई के रील राइटर सहनी के आ गइल दिल अरे भाई सुन यार का कहूं फेमस भइली बनाई के रील रोशन भी नैया के आ गइल दिल एकर जवानी अपमार भइल बा आय एही लगन भर पूजा छिनार भइल बा एही लगन भर पूजा छिनार भइल बा और चलो जाई एक नाइट देखे खातिर।